अस्सलाम वालेकुम नाज़रीन कौशर खबरनामे हेत छुस बह साहिल अमीन तुहदिस खदमतस मज हाजिर तो खबरन हुंद तफसील जानने ब्रो नजर चन खास खबरन पे SRTC सबकदोश मुलाजिमों तरफ श्रीनगर मज एहतजाज इंतजामिया खिलाफ नारबाजी मसला अंजरावन मुजाहिरीनो मांग कपवार तो कुलगामिस मज महकमे सेहतस मज काम करने वाले कंसोलिडेटेड मुलाजिमों तरफ एहतजाज इंतजामिया खिलाफ नारबाजी मसला अंजरावन मुजाहिरीनो मांग तो बटमालिन तो अत अंद पक इलाकन हिंदो लोगों तरफ प्रेस कॉलोनी मज एहतजाज इंतजामिया खिलाफ नारबाजी इंसाफ फराहम करने मुजाहिरीनो मांग तो नाजरीन पेश खबरन हूं तफसील पार्लियामेंट बजट इजलास ये अजक पे शुरू सपुद तत सदर हिंद रामनाथ कोविंदन पन्नस खिताबस दौरान मरकजी सरकार के काम कारक हवाल दिवान वोनमुत ज मरकजी सरकार प्रेत खितच यकसान तमीर तरक्की हिंज वाद बंद तो जम्मू कशीर तो लद्दाखस मज अमे हवाल संजीदा कदम तुलना आमद। जो राज्य और क्षेत्र उपेक्षित छूट गए थे, आज देश उनके लिए विशेष प्रयास कर रहा है। जम्मू कश्मीर और लद्दाख क्षेत्र में विकास के नए युग का आरंभ इसका एक बड़ा उदाहरण है। मेरी सरकार ने जम्मू कश्मीर के औद्योगिक विकास के लिए लगभग 28,000 करोड़ रुपए की लागत से नई सेंट्रल सेक्टर स्कीम शुरू की है। पिछले वर्ष काजीगुंड वनिहाल सुरंग को भी यातायात के लिए खोल दिया गया है। श्रीनगर से शारजाह तक की अंतर्राष्ट्रीय उड़ानें भी शुरू हो गई हैं। जम्मू कश्मीर के लोगों को शिक्षा, स्वास्थ्य और रोजगार के बेहतर अवसर प्रदान करने के लिए अनेक महत्वपूर्ण कदम उठाए गए हैं। इस समय वहां 7 मेडिकल कॉलेजों के अलावा 2 एम्स का कार्य प्रगति पर है, जिनमें से एक एम्स जम्मू में और एक कश्मीर में है। IIT जम्मू और IIM जम्मू का निर्माण कार्य भी तेजी से चल रहा है। लद्दाख संघ राज्य क्षेत्र में इंफ्रास्ट्रक्चर और आर्थिक विकास को तेजी से आगे बढ़ाने के लिए सिंधु इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट कॉरपोरेशन की स्थापना की गई है। लद्दाख की इस विकास यात्रा में एक और उपलब्धि सिंधु सेंट्रल यूनिवर्सिटी के रूप में जुड़ रही है। स्टेट रोड ट्रांसपोर्ट कॉरपोरेशन मुंसलिक सबकदोश सपदमत मुलाजिमों तरफ आज एहतजाजी मुजाहिर करना आमुत यथ दौरान एहतजाज में शामिल मुलाजिम इंतजामिया खिलाफ नारबाजी करान। एहतजाज में शामिल सबकदोश मुलाजिमों तरफ वन आमुत यदवे तमो महकमस मज सर्विस दौरान पन फरज चुकसान अंजाम दित, ताहम सबकदोश सपदन पत तिहद मसल अंजरावनस हवाल कह कदम तुलना आमुत यम किन तम मुश्किलन मज हन आय। एहतजाज में शामिल सबकदोश मुलाजिमों तरफ LG इंतजामिया मंग करना आमद अत मामलस कुन गज जोन दिन युन युत जन तिमन बुथिन वोल मुश्किल दूर करने यन। रिसेंटली इसमें एक ड्राइवर जो है वो डेथ हो गया रिसेंटली, क्योंकि उसके पास पैसा बेचारे के पास नहीं है। वो फ्राम कोलगाम का है, वो भी आज डेथ हो गया है। बहरहाल इन्होंने लीव सैलरी के लिए हमें ग्रेजुएटी लीव सैलरी के लिए कुछ वादे किए थे पहले भी। रिसेंटली इन्होंने वादा किया कि लीव सैलरी ग्रेजुएटी आपको आपके वसात से चंद दिनों में छोड़ देंगे। ये यहाँ का जो इन्होंने रखा है मैनेजर फाइनेंस, आज वो कहता है कि हमारे पास मेरी कुछ चलती नहीं है। मैं कुछ नहीं कह सकता हूँ, लेकिन गवर्नमेंट इनको बजटरी सपोर्ट देता है, उसमें 25% रिटायरमेंट वालों का है। उस कॉलम में सिर्फ लोन्स लिखा हुआ है। लोन्स किन किन मुद्दों पर ये खर्च करना है वो ये लोग कहते नहीं। वो 42 सफात पर मुश्तमिल गाइडलाइन है, वो सेक्रेटरी में मिलता है, हमने देखा उसको। वो उसमें 25% इन रिटायरमेंट वालों का है। तुम खुदारा मुझे बताओ 2019 से कितनी दफा इनको गवर्नमेंट बजटरी सपोर्ट मिला है और उसमें वो 25% भी नहीं दिया है। ये इन लोगों का काम है। अभी हम चाहते हैं कि रसीद जल्द से जल्द ये हमको लीव सैलरी और ग्रेजुएटी वागुजार। महकमे सेहतस मज काम करने वाले कंसोलिडेटेड मुलाजिमों तरफ आज कपवारिस मज एहतजाजी मुजाहिर करना आमुत यथ दौरान एहतजाज में शामिल मुलाजिम इंतजामिया खिलाफ नारबाजी करान। एहतजाज में शामिल मुलाजिमों तरफ वन आमुत यदवे तम महकमस मज पन फरज नुकसान अंजाम दिवान, ताहम महकम तरफ
تہند مسل انزراونس حوالہ کھانا قدم تلنا آمت یم کن تم احتجاج کرنس پہ مجبور سپد احتجاجس میں شامل ملازموں طرف انتظامیہ مانگ کرنا آمت زیادہ معاملس کن گئی زون دن یون یت زن تمن بتن ول مشکل دور کرنے ین ہماری جماعت سے ہمیں جو ریگولیٹ پالیسی 2018 سے لاگو ہے ہم کو بھی لاگو ہونا چاہیے. جو کل بچت ہے نا اس میں ہمارے ساتھ انصاف ہونا چاہیے. ہم بھی اس میں پالیسی میں آنا چاہیے. ہم یہ ریکویسٹ آپ سے کرتے ہیں, مہربانی کر کے ہاتھ جوڑ کے کرتے ہیں. ہم ریکویسٹ کرتے ہیں ایل جی صاحب کو, اٹل رول صاحب کو کرتے ہیں, ریکویسٹ کرتے ہیں مہربانی کر کے ہمیں بھی اس پالیسی میں لائے. ہتس پہ 500 پہ تو 1,000 روپیس پہ پال گژھان کی بلکہ آئی سن بچہ تمو سکولوں مز واپس کڑنا. کم سے کم یت مز کووڈ وائرس مان یت مز گئی کی ملازم گئی یت مز ڈیتھ تہ تمن ست گئی ناانصافی. لہذا تہند وسادت کران گورمنٹس اپیل کہ مہربانی کرت اس تین تو ات منیمم ویج. یپر آز کلگامس مز کنسالیڈیٹڈ ملازموں طرف احتجاجی مظاہرہ کرنا آمت یتھ دوران احتجاجس میں شامل ملازم انتظامیہ خلاف نعرہ بازی کران. احتجاجس میں شامل ملازموں طرف انتظامیہ مانگ کرنا آمت تہذ مسلہ انزراونس حوالہ گھن سنجیدہ قدم تلنے ین یت زن تمن مزید مشکل ویترن پین. صفائی کرمچاری یونین آواز دو, ہماری مانگے منیمم ویجز ایکٹ کو لاگو کرو, منیمم ویجز ایکٹ کو لاگو کرو, ہماری مانگے سویپر ہیلتھ سویپر اس مانگ اس گئی 20 ؤری 10 ؤری 15 ؤری یتھے کنیتھ رۄپیہِ 100 پٮ۪ٹھ اڑین 500 600 پٮ۪ٹھ اڑین 200 پٮ۪ٹھ ڈیوٹی دِوان. کووِڈ ڈیوٹی آسہِ تہٕ اَسے کانٛہہ تہِ ڈیوٹی آسہِ تہٕ اَسے اَسہِ حظ چھُ وۄنۍ مٲنٛزِ اَتھٕ دٲرِتھ کورِ, اَسہِ حظ چھِ نیٚچِی مٲنٛزِ اَتھٕ دٲرِتھ. أسۍ نہ حظ چھِ ہٮ۪کان لۄکٕٹۍ شُرۍ یِم چھِ تِم چھِنہٕ ہٮ۪کان سکوٗل سوٗزِتھ. اَسہِ نہ حظ چھُ کانٛہہ تہِ گُزارا اَمہِ وَرٲے. اَسہِ نہ حظ چھُ ریٖزِتھ پوٗرٕ أسۍ کَتہِ سوزہوکھ یِم شُرۍ, أسۍ کَرہاو کورٮ۪ن خانٛدر سُہ کَتہِ کَرہوکھ. اس حظ گئی نا انصافی. اس گورمنٹس یہ اپیل کران محض خدائی سند خاطر کرتن اس کن تہ نظرہ اس تہ کرتن ریگولر. اس بڑ بار نظر اس خاص کر کولگام سویپرن سارنی کہ اس گو ڈسٹرکٹ ہسپتال یہ لاگو چالو گو, ات دیت گورمنٹن ٹھیکہ, ات لگن پریویٹ نفر. کرک اگنور اس سب سینٹرن مز گژھان, اس پائدل گژھان ڈیوٹی, اس ویکسین نوان, اس تمام ہیلتھ کام کران. مگر اس نا انصافی یتھی اس تنخواہ موقول دِوان کینٛہہ. أسۍ چھِ ونکیٚن تُہنٛدِ وسادت اپیل کران گورمنٹس اس کرتو منیمم ویجز ایکٹ لاگو. اگر تمام ڈپارٹمنٹن گو سون بچہ تہ کھیہ توتہِ کالچن ریزق, سون بچہ تہ دپے نا سون ملازم چھ رۄپیس 200. حلقہ انتخاب بٹمالنس ست وابستہ لوکو طرف آز سرینگرچ پریس کالونی مز احتجاجی مظاہرہ کرنا آمت یتھ دوران احتجاجس مز شامل لوک انصاف فراہم کرنچ منگ کران. احتجاجس مز شامل لوکو طرف وننا آمت یدوی سرکار طرف لوکن نش زمین حاصل کرنے باپت کی سرکاری عمارت تعمیر کرنے تاہم چھن لوکن معقول معاوضہ فراہم کرنے یم کن لوک احتجاج کرنس پر مجبور سپد. احتجاج میں شامل لوکو طرف ایل جی منوج ناس منگ کرنا آمت ات معاملس کن گژھِ زون دن یُن یُتھ زن لوکن مز پٲدٕ سپدمُت تشویش دور کرنے یی. جناب ہمارا یہ مسئلہ ہے, ہم گنڈا اکشا سے آئے ہیں اور اس میں بٹمالو بیمنا بٹمالو کانسٹیچوئنسی آدھی ہے. اس میں کمرواری ہے, برتھنا ہے, پاریم پورہ ہے, خوشی پورہ ہے, شریف آباد ہے, HMT ہے, شالٹینگ کے لوگ ہیں جن کی یہ لینڈ ہے. تو گورنمنٹ یہ لینا چاہتی ہے, سری نگر ڈیولپمنٹ اتھارٹی لینا چاہتی ہے, رک فارمز ہم سے یہ چھیننا چاہتی ہے. لیکن ہم کہتے ہیں کہ ان کو 500 کنال اس ٹائم چاہیے یہ ہائی کورٹ کے لیے. ہائی کورٹ کی کچھ بلڈنگیں بنانی ہیں ان کو. تو ہم چاہتے ہیں کہ ہمیں کم از کم معاوضہ دے دیں. وہ 1,20,000 روپیہ پر کنال کا ہمیں بتاتے ہیں کہ دے دیں گے معاوضہ, جبکہ 1.5 کروڑ کا وہاں کا ریٹ ہے. اور ہمارے بچے اسی پہ نربھر ہیں, ہمارا پورا پریوار اسی پہ نربھر ہے. تو ہم چاہتے ہیں کہ کم از کم انصاف کیا جائے ہمارے ساتھ. ہم گزارش کرتے ہیں ایل جی صاحب سے بھی, ہم گزارش کرتے ہیں ڈیوکام صاحب سے بھی کہ ہمارے ساتھ
काश्तकारों के साथ, किसानों के साथ ये इंसाफ किया जाए। कम से कम अगर गवर्नमेंट को ये जमीन लेनी है, मगर कम से कम हमें भरपूर मुआवजा दिया जाए ताकि हम अपने परिवार को कहीं आगे दे सकें। चौडर बडगाम के लूकों तरफ आज महकमे बिजली खिलाफ एहतजाजी मुजाहिर करना आमुत। यथ दौरान एहतजाज में शामिल लूक महकमस खिलाफ नाराबाजी करान। एहतजाज में शामिल लूकों तरफ वन आमुत योदवे पतमो कैंसो दोहों पे इलाकस मज बिजली न आसने किन लूकन सठा मुश्किल वेतन पेवान तो यह मामले इंतजामी कन जिम्मेदारन हिज नोटिस मज आव ताहम छुन आज ताम कह कदम तुलन आमुत यम किन मुकामी लूक एहतजाज करनस पे मजबूर सपद। एहतजाज में शामिल लूकों तरफ इंतजामिया मांग करना आमज ज़्यादा मामलस कुन गई जोन दिन युन युद्ध जन लूकन बिथिन वल मुश्किल दूर करने यन। चोर पे गई आज 8 दह गई पावरस कहें वन कल सुबह सुबह वन कल मगर अनान मोट कहें सिर्फ धोखो दिवान यह आज रेत कल करो सब्र तुम पानस पता आज क्या सरद आब सर कोर 8 दोन सब्र कोर वो कूत सब्र करो गई मर्द पान गई क्या मर्द सूझ पोस सब्र मच खतर 8 दह गई प्यारान आज वो सुबह आज 1 बज तल वस वुना कस बजे वगे महल लारनू कोकरनाग के लोगों तरफ शिकायत बावान वन आमद योदवे इलाकस मज नस्ब करना आमद बिजली ट्रांसफार्मर अपग्रेड करनस हवाले आज ताम कई फिर मुतलिक महकम कन जिम्मेदारन जान फराहम करना आई ताहम चुना आज ताम अमे हवाले कह संजीद कदम तुलन आमुत। ये जन मुकामी लोगों तरफ वन आव ज योदवे महकम तरफ इलाकस मज दोयम 7 kV बिजली ट्रांसफार्मर नस्ब करने बापत ट्रांसफार्म इलाकस मज सोजना आव ताहम चुन पतमो 2 रेतों पे यह ट्रांसफार्मर इस्तेमाल मज अन्न आमुत यम किन मुकामी लूक मुश्किलन मज हन आई। मुकामी लूकों तरफ महकमे बिजली हिंदन जिम्मेदारन मांग करना आमज ज़्यादा मामलस कुन गई जोन दिन युन युद्ध जन इलाकस मज लूकन माकूल बिजली फराहम कर बुथिन वल मुश्किल दूर करने यन। अहम मसल यथ महलस मज ट्रांसफार्मर 7 kV मगर तकरीबन 7 घर आबादी तकरीबन पतमो 2 वरियो पे जुही त पावर अमे ट्रांसफार्मर पे वुचन वारिया कोशिश कर पत आय महकमिक अहलकार तिमो कर यथ फिजिबिलिटी तो तम पतन कर फिजिबिलिटी दिथ कम दोपुक मैं हसा दिमहो तो 2.5 kV अत खतर हसा गि खर्च वर्च तह यथ महलस मज अवकाफ की तरफ जिम्मेदार हाजी बशीर अहमद सह फ्यूर घर पत घर तकरीबन 25 to 30 सास रुपये कर जमा तो तम खर्चाई तम दित महकमस 2.5 kV दिन खतर तो यह 7 kV वापस निन खतर तकरीबन 1.5 रेत ब्रोट दित तिमो बजाय 2.5 kV ब्या 7 kV ट्रांसफार्मर युस तिमो ब्या 7 kV दित सह वानस मज 1.5 रेत हेत बिल्कुल बेकार पेमुत वन आव योर का अम कहीं तिमन वनाव तिमो दोप अत हसा बेस दपाक मैं लगे बेस ये महलस मज यह 7 kV दोपुक अत लगन तार तो बे पोल HT खतर नसा निश पोल तो न निश तार अस दोप 10-30 सास रुपये खर्चे होत अकिस वन तूत तवांगर ये गरीब लुकन युत तिम पोल खतर तिमन पोस दिन तो तार खतर तम नो पोस दिन। फॉरवर्ड किया जो हमारा प्रपोजल था वो 100/250 kV फॉर ऑगमेंटेशन तो मगर वहां से हमें 100 kV ट्रांसफार्मर मिला है तो उस ट्रांसफार्मर को हमने लाया है साइट पर रखा है उसके लिए चीफ हमने लाया है। अब इसके लिए हमें HT और LT की जरूरत है उसके लिए हमारे पास मटेरियल नहीं है। अब हम चाहते हैं कि उसको उसी बेड पर लगाएंगे मगर वहाँ वो घर वाला लगाने नहीं देता है। 30,000 रुपये जमा किए और ये ट्रांसफार्मर हमने खरीद के लिया डिपार्टमेंट से तो क्या आप मान रहे हैं कि लोगों के साथ इनजस्टिस है कि अभी तक ये ट्रांसफार्मर ऐसे ही पड़ा है? ये तो हमें पता नहीं है कहाँ जमा किए किसको दे दिए हैं हमारे इसके बारे में कोई इल्मियत नहीं है न किसी ने हमारे डिपार्टमेंट से पैसे लिए हैं वो हमें पता नहीं है कहाँ पर है। तो हम कोशिश करेंगे कि हम इसको एक रिपोर्ट बना देंगे एग्जीक्यूटिव इंजीनियर साहब को कि इसको लगाने के लिए क्या मटेरियल चाहिए वो हम आज ही फॉरवर्ड कर देंगे ताकि लोगों का मसला हल हो। नाजरीन कौशल खबरनाम जारी है तनिमो तजारती वक्फ।